हाँ साईं, मुझा थर भिटन जे महबूब गोठ तड़दोस का शकील दोसाई जो ही खूबसूरत इंतखाब। हाँ, सिंध जे सदा मलूक शायर मोहम्मद मूसा कपरी जो ही खूबसूरत नज़म चूंड कयो संदुस नाम कंदासीं। अवां जे पूर जा बादल असांजी दिल जी धरती ते जॾहिं भी यार वसंदा आहिनि। अवां जे पूर जा बादल असांजी दिल जी धरती ते जॾहिं भी यार वसंदा आहिनि। घणा ई सूर वधंदा आहिनि, दर्द मगरूर थी उथंदा आहिनि। घणा ॾींहं थी विया आहिनि, अवां जी दीद थी नाहे, अखियुनि खे चैन को नाहे। अंदर जे शहर में साईं अञा ताईं वसी थी तूं, अञा ताईं वसी थी तूं, अञा विसरी सघियो नाहीं। एॾो तूं छो परे आहीं, चरी तुंहिंजी जवानीअ खे विसारे कीअं भला सघिबो। असांजी दिल जी दुनिया मां धिकारे कीअं भला सघिबो। सिंधु जे मौज जहिड़ी आ, सिंधु जे मौज जहिड़ी आ, वठल बरसाति जहिड़ी आ, सुठी कंहिं साज़ जहिड़ी आ। कसम सां कोन थो विसरी, कसम सां कोन थो विसरी, अंदर मां कोन थो निकिरी। विसारण सां नथो विसरी समूरा वास गुलड़नि जा, समूरा वास गुलड़नि जा। सिवा तो यार ख़त्म थी विया, समूरा ख्वाब अखड़नि जा। सिवा तो यार विखरी विया, अड़े ओ यार सांवलड़ा, अड़े ओ यार सांवलड़ा। अञा बेजा थिया नाहियूं, रुगो तुंहिंजा पिरी आहियूं। सिवा तुंहिंजे सुठा माण्हू, सिवा तुंहिंजे सुठा माण्हू। असांजी हिन हयाती में रुगो सच ई रहियो आहे, रुगो बर ई रहियो आहे। कॾहिं तूं पेर सोरे आ, कॾहिं तूं पेर सोरे आ, कॾहिं तूं यार ओरे आ। सिवा तो यार जानीअड़ा निमाणो हाल मुंहिंजो आ, सिवा तो यार जानीअड़ा निमाणो हाल मुंहिंजो आ, अयाणो हाल मुंहिंजो आ। अची हाणे मिली वञ तूं, दिलासो को ॾेई वञ तूं, अची हाणे मिली वञ तूं, दिलासो को ॾेई वञ तूं।